दुनिया के रीत इतना बेकार हो गईल बा। दुनिया के रीत इतना बेकार हो गईल बा। जौना से आदमी अब लाचार हो गईल बा। जौना से आदमी अब लाचार हो गईल बा। दुनिया के रीत इतना बेकार हो गईल बा। दुनिया के रीत इतना बेकार हो गईल बा कि सामने दिखावे अमृत अन्हे मिलावे माहुर। सामने दिखावे अमृत अन्हे मिलावे माहुर। सामने दिखावे अमृत अन्हे मिलावे माहुर। विश्वास आज धोखा के मार हो गईल बा। विश्वास आज धोखा के मार हो गईल बा। जौना से आदमी अब लाचार हो गईल बा। दुनिया के रीत इतना बेकार हो गईल बा। दुनिया के रीत इतना बेकार हो गईल बा। दुनिया के रीत इतना बेकार हो गईल बा। जौना से आदमी अब लाचार हो गईल बा। जौना से आदमी अब लाचार हो गईल बा। दुनिया के रीत इतना बेकार हो गईल बा। दुनिया के रीत इतना बेकार हो गईल बा कि सामने दिखावे अमृत अन्हे मिलावे माहुर। सामने दिखावे अमृत अन्हे मिलावे माहुर। सामने दिखावे अमृत अन्हे मिलावे माहुर। विश्वास आज धोखा के मार हो गईल बा। विश्वास आज धोखा के मार हो गईल बा। जौना से आदमी अब लाचार हो गईल बा। दुनिया के रीत इतना बेकार हो गईल बा।